जोहार संगी मन, कैसा नहीं आपने मन? हमके लागल आपने मन कुशल मंगल होवे। तो चलो, आज फिर बिहाने बिहान आपने मन का स्वागत है, अभिनंदन है। आपने मन कुशल मंगल होवे, ऐसा उम्मीद है। ठंडा तो ही है। और आज कर ब्लॉग में आज हमरे चर्चा करब कि जे काइल हम सवाल पूछ रही आपने मन के फेसबुक में, फेसबुक पोस्ट में कि जे हपामुनि मंदिर है, जो बहुत प्रसिद्ध मंदिर है हपामुनि मंदिर, वो कहाँ है और वहाँ कौन देवता, कौन देवी कर पूजा हुएला। तो बहुत कोई सही जवाब दिले, बहुत अच्छा, और बहुत कोई अपने मन कमेंट भी करे ने, बहुत अच्छा लागेला, खुशी लागेला। तो इकर सही जवाब है हपामुनि गांव है, घाघरा थाना में पड़ेला और गुमला जिला के अंतर्गत आवेला। हपामुनि हपा जे गांव है, उकर नाम कर पीछे कर बहुत पुराना इतिहास है और वो पुराना इतिहास और भी बहुत सारा वो मंदिर कर इतिहास है, उकर पे चर्चा हमरे करब। लेकिन सही जवाब यह है कि ये है घाघरा थाना अंतर्गत हपामुनि गांव में है। महामाया मंदिर कर नाम से भी प्रसिद्ध है, बहुत प्राचीन मंदिर है और इकर में काली माए कर स्थान है। काली माए कर पूजा हुई, तांत्रिक पीठ कर रूप में प्रसिद्ध है। तांत्रिक पीठ के रूप में जे लखे रजरप्पा कर मंदिर, छिन्मस्तिका मंदिर है, ओहे लखे कर ये श्रेणी कर मंदिर है। और ई मंदिर में ऐसा मानल जाएला कि जब 1000 ईस्वी कर आसपास में जब इकर बनलक, संवत 965 संवत में इकर निर्माण करल गेलक। अगर ईस्वी सन हमरे देखी ल तो 908 ईस्वी में उ बेरा जे नागवंशी महाराज रहे, नागवंशी महाराज गजघंट रहे, से एकर निर्माण करवा रहे। चमत्कारी मंदिर के नाम से भी के जानल जाएला। और ई मंदिर में खास विशेषता ई है कि इकर बनाए कर पीछे कर जो तर्क रहे कि ई मंदिर में उ बेरा चाहे उस क्षेत्र में, छोटा नागपुर क्षेत्र में उ बेरा बहुत अशांति फैलल रहे और अशांति के दूर करे के लिए महामाया माए कर या हमरे कह सकीला कि मनसा देवी कह सकीला कर स्थापना करल गेलक या काली माए कर स्थापना करल गेलक। और ओहे बेरा से हुआ बहुत तांत्रिक रूप से तांत्रिक पूजा पाठ भी हुआ, सिद्धि लेवन बहुत आदमी मन। एखनो हुआ बहुत कोई अपन जे इच्छा है से पूर्ति होल तो बलि मन भी दिवन। ऐसा मान्यता है वो मंदिर के बारे में। आपने मन भी कते जाने ना, जरूर बतावें। ई मंदिर कर खास विशेषता है कि इकर में फिर से 1458 ईस्वी में जे नागवंशी महाराज रहे, शिवदास कर्ण, शिवदास कर्ण जे रहे से अपन जे गुरु रहे, मराठा गुरु रहे, मराठा से उनकर गुरु रहे द्विज शिवनाथ देव, द्विज शिवनाथ देव कर सहयोग से हिया एक शेष सैया में विराजमान जे विष्णु कर मूर्ति है, सेकर स्थापना हुआ करवा रहे और हुआ से फिर विष्णु कर भी पूजा होत रहे। बाद में एकर अलग अलग स्वरूप हो गया, लेकिन सबसे पहले महामाया काली माया कर ही स्थापना यहाँ हुई है। चैतन्य महाप्रभु जो झारखंड जे पूरा यात्रा करत रहे, पूरी कर यात्रा जात रहे, तो झारखंड में भी छोटा नागपुर क्षेत्र में प्रवेश कर रहे और जे वासुदेव राय प्रभु कर जे मूर्ति है, चाहे चाहे मंदिर है सहीजाना कर बगल में पुरामेगढ़ में, हुआ भी वो आ रहे हैं और हियाँ भी विजिट कर रहे हैं। ऐसा मान्यता है कि 1485 ईस्वी में जब वो ई रास्ता से पूरी कर यात्रा करत रहे से बरा वो हियाँ उपस्थित हुए रहे। ई मंदिर कर और खास विशेषता है कि हियाँ कर नागपुरी कर सबसे प्रसिद्ध कवि मन में से एक बरजू राम जी 18,000 गीत लिख रहे, ऐसा मान्यता है। वो हुआ कर पारंपरिक पुजारी रहे। उनकर आजा जे टीकाराम रहे, वो भी हियाँ कर पुजारी रहे और उनकर बाबा गोंद राम हियाँ कर पुजारी रहे। संगे संगे जे नागवंशी राज परिवार कर बेरा कर जे सारा जे पुजारी कर पक्ष में रहे, चाहे जमींदारी पक्ष कर जितना काम रहे, वो एहे मन कर हिसाब से हुआ चलत रहे। वो आसपास कर जते गांव मन में रहे, ऐसा बहुत सारा किताब मन में भी हमके मिलल। बरजू राम जी हैं से 1857 कर जे, सॉरी, 1831-32 कर जे कोल विद्रोह हुई रहे, कोल विद्रोह कर बहुत भयंकर अपन गीत मन में रचना कर रहे हैं और बहुत ही सुंदर इनकर देखे के लिए मिलेला, जेकर में 1831-32 में कैसे वो मंदिर कर थोड़ा क्षति भी पहुँचलक आंदोलन कर वजह से, वो सब कर भी चर्चा वो गीत में अपन करें न। और ई स्थान के बारे में लिखे न कि वर्णने बरजू राम, गीत में वर्णने बरजू राम हते हमर पूत धाम, हपा मुनि काली स्थान सठ लेवे चाहे प्राण। इस तरह कर गीत उनकर है और बहुत ही प्रसिद्ध है और बहुत ही प्रसिद्ध जगह है हपा मुनि मंदिर। और इकर बारे में और भी हमरे इतिहास में पड़ताल करे कर कोशिश करब, जाने कर कोशिश करब। और बरजू राम पाठक जी 1803 ईस्वी में भयंकर जे अकाल पड़ रहे, सेकर भी वर्णन करें। अपन गीत मन में। तो चलो, आज कर ब्लॉग में इतने और आज कर जो सवाल है, वो आपने मन के फेसबुक पेज में हम डाल दे ही, आपने मन जाके देख सके ना और उसका सही जवाब दे सके ना। फिर भी हम सवाल ले ला कि आज कर जो सवाल है, खटपरता शिव मंदिर, जो बहुत प्राचीन मंदिर है, ये कहाँ अवस्थित है? खटपरता शिव मंदिर कहाँ अवस्थित है, जो बहुत प्राचीन है और झारखंड और छोटा नागपुर क्षेत्र का पुराना इतिहास के बताया? तो आपने मन जरूर से जरूर जाके विजिट करो और कर सही जवाब देकर प्रयास करो। फिर हमरे कायल भेटाब, तब तक लागी जोहार, नमस्कार, जय हिंद।